क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। के बात है, आज तो ये माची माची हांडै है। आज मन्नै तेरे ते मिलना था ना, तो माचना तो बने है। मैं मखा के नया सूट काढ रही है, इस मारे खुश हो रही होगी। तन्ने नया सूट दिख गया और मैं नहीं दिखी? इसा हो सकै है कि मैं तन्ने नहीं देखूं? जब उड़ै चालती आवै थी ना मटकती मटकती, मेरी निगाह कोनी हटै थी। मेरा तो न्यू जी करै था उठै जा गम्पी भर। डट जा ने विक्की, टाइम होया करै हर चीज का, तू भी कित्ते हुसर हो जा है। बाकी तू भी आज घणा सुथरा लागे है, धोली धोली टी शर्ट में। तो मैं तो जाम्या सुथरा था मेरी माँ ने। अच्छा। और अच्छा, न्यू तन्ने या ही जगह भावै के? यार, या जगह कोनी भाती मन्ने, पर इब किते जाणा था कोनी। तन्ने न्यू कही थी कि मैं आधा एक घंटा खातर आऊंगी। तू समझ ही ना सकता मेरी बात ने। हर बात की बताण की होया करे। समझ गया मैं तेरी फीलिंग, के कहणा चाहवै है, लेकिन उसके खातर टाइम भी चाहिए। न्यू कोनी आया आधा घंटा में उल्टी घर ने पहुंच जा। अरे किते घूमण जावां ने तो भी टाइम चाहिए, पूरा दिन लागे घूमण में। फिल्म देखण चल जाओ तो 2.5-3 घंटे फिल्म में लाग जाए, फिर तन्ने घुमा के ल्याओ। और आओगी, आते न्यू होगी, ठीक है, मन्ने छोड़िया, मेरा आदमी है घर ने, वो रोले करेगा, मेरे सासू ससुरे के कहेंगे, जब कोनी दिखै खुद ने। सारी हाण टाइम का रोणा मत रोया कर। तन्ने बेरा है ना मैं किस सिचुएशन में फंस रही हूँ, और तन्ने बेरा है ना मन्ने तेरे ते अच्छा किमे ना लागता। मन्ने बेरा है, तू मेरे ते बहुत प्यार करे है, मेरे बिना तेरा जी भी कोनी लागता। फोन पे तू मेरी छाती भरे जा है, ठीक है, पर इसका मतलब यो कोनी कि मैं किमे समझता कोनी। किमे ना समझता तू। मैं सब किमे समझूं। जब का धमकाण लाग रहा है, कोई बात हुई? आधा घंटा, 1 घंटे का टाइम मिला है यार, उनने तू बातां मन्ने ही काढ दी। अरे प्यार ते भी बतला लिया कर यार। मैं धमकाता कोनी यार, मेरी आवाज ऐसी है, तन्ने बेरा इस चीज का यार। फिर न्यू थोड़ी ना होया करे। कोई ना, आज चल, तेरी फेवरेट चीज खुआता हूँ तन्ने, खड़ी हो ले। के खुआओगा? ये रण भाई की चली गई, मेरी आंख लगी नहीं, वा गई नहीं। काल तै न्यू कहती बोली, ताई बाल लगी शंकु ने, वो तो रजा रिवाज की चली गई। आण दे आज मेरी बिट्टी ने, कट्टे ना मैं नहीं छोड़ूं। हाँ, तू किधर रही थी नौ दिवाली तेरह ताली? ओहो, वा ताई भतेरी ना है के? उसके छोरा की बहू तो गई अपने घर ने, उसका भाई का छोरा हो गया। अरे, वा बीमार हो रही थी जी, तो उसका गोली दवाई देने में टाइम लग गया। बाकी मेरे पे गलती होगी, मैं बिना बताए चली गई। ओहो, गलती तो के होगी स्याणा, आप इतनी प्यारी नींद में सो थे कि उठाण का जी ए ना करया। बाकी बुरा तो आपने लाग्या होगा कि मैं बिना बताए चली गई। कोई बात ना, माफ कर दो मन्ने। तेरा रोज मैं सोया पाछे कदे रामकली, कदे भतेरी, कदे किस्सा चली जा है। के बात दोपहर में जाण वाली अच्छी बात तो सै कोनी तेरी है। कई बार समझा ली तू। अरे बड़ ले भीतर ना, बारणा खड़ी है। बैठ। आगे नु बैठ ली। ठाऊं तड़के न्यू कहीं मेरा मारण लग गया। अच्छी बात तो सै कोनी रोज रोज की। अरे आराम तै समझाऊं तेरे ते। अरे तन्ने किते जाणा हो तो बाबू ने बताया करे, ना भाभी ने बता देंदी, गैल ले जांदी। इतनी तो बड़ी मैंने कोई गलती भी ना करी, और मैंने आंदे ही बता तो दी कि मैं कित जा रही थी। तू कान पे इतनी फालतू बोला है रे। दोपहर में घर ते बाहर जाणा ठीक कोनी होंदा बहू बेटियां का। ठा के मुंह चल पड़े किते हो, बिना बताई। ठीक सै स्याणा, गलती होगी, गलती मान तो ली। मैं गई तो भला करने थी, मन्ने के बेरा था कि मेरे घर में लड़ाई हो जाएगी। मेरे तो न्यू था कि बूढ़ी लुगाई है, थोड़ा सा पुण्य मैं भी कमा लूं, पर ना। यो पुण्य कमाण ना घर में और भी है, बाबू था, भाभी थी, वो चले जांदे, तन्ने जाणा जरूरी था? अर जा तो किसा मुंह माथा तै फूक जाया करे। किसी की आंख में घी घाल लो और न्यू कह मेरी तो फोड़े है, माँ बाबू की इज्जत खातर ही तो गई होंगी मैं। कोई देखेगा तो न्यू कहोगा, भाई फलाने की बहू आ रही थी, इतनी सेवा करके गई है बूढ़ी की। तेरे तो बता दिया, आगे तो किते नी जाणा बिना बताई। तर तर बोलण लाग रही जब। तो ठीक सै, गलती होगी, कोन्या जाऊं। ठीक सै, आगे ध्यान रखिए रे। जा कित रही है भाभी वा छोटली? इब आ जाएगी, इब आ जाएगी। इब्बे तक तो आई ना। आज ये पड़ोस में ही जा रही है वा, कोई काम में जा रही होगी। सिलाई सिलुई खातर मेरे ख्याल तै सूट के राखे हैं, अर वा सिल के देती कोनी। बेरा नी भाभी, तू चली जावे। ए, उसके सूट है, उसकी फिटिंग है। गेला तो जा सके है। तो गैल ही मैं भी चली जाऊं, पीछे तो कोई आ जावे, बाबू ने भी चाह पाणी खातर। ना भाभी, मन्ने तो बढ़िया बात कोनी लागती थारी। एक किम्मे बात कोनी, न्यू ए होंदी रहा करे। और आजकल जमाना मॉडर्न हो रहा है। सारी हाण काम में तू लगी रह। फिर मेरा के किम्मे घिस जा है? आरू भी तेरा भाई जा पाछे काम धंधा करी जाऊं तो थोड़ा माइंड इन्ने उन्ने रह जाओ है, तो अच्छी ये तो बात सै। ठीक सै भाभी, जो तन्ने ठीक लागे। कोई बात कोनी, तू नू बता कै दिन डटेगी। ले, या आ गई। के बतलाण लाग रहे हो मनीता? के मैं ना बतलाण दे, तेरी ये बात करे थी, नू कहती, कित जा रही थी तू? बस मनीता, मेरी या ही जिंदगी रहगी के बेबे? पहला घर आला तै सफाई दे, फिर सुसरा तै दे, फिर तेरे तै दे, फिर ननद रहगी पीछे गेल ने। हैं? मेरी तो गुलामां वाली जिंदगी कर राखी है थमने। न्यू थोड़ी ना होया करे। आरती, तेरे तै कोई सफाई कोनी मांगता। ननद ने 2 घंटे हो गए थे आई, इससे का जी ने बिच री थी, छोटनी भाभी कड़ै है, छोटनी भाभी कड़ै है। फिर मन्ने ये कही थी इससे, माँ सिलाई आली कै जा री होगी, सूट गेर राखे हैं, ना सिले होंगे आगली ने। यही तो मनीता, कै महीने हो गए सूट गेरी, इब ताई ना सिमे हैं, उससे धोरे जा रही थी। और तन्ने बेरा नहीं, ब्याह आण लाग रहा बेबे, और फिर सुथरी भी तो लागनी चाहिए ना तेरी दुरानी। वो तो मन्ने बेरा ही है, सुथरी तो लागेगी। इब मेरी बात सुन, इब इन सूटां का जिक्र छोड़ किनै, अर एक बार इसतै भी राजी खुशी की पूछ ले, नू पूछ ले कै दिन डटेगी, किमे चाह पाणी, बैठे हाँ तो किमे तो प्या दे। चाह पाणी पिया ही ना है। ना, एक बार तो मन्ने प्या दिया, और इब ठीक है, न्यू बैठी तो चाह पाणी नहीं, घणी गर्मी हो रही, मैं नींबू पाणी बना के ल्याऊं। हाँ जा, नींबू पाणी बना ले फिर। अरे इतनी टेंशन ना लिया कर, देख हे दीदी किसे बना रखे हैं, इतनी सी। ठीक सै दीदी, नींबू पाणी पी लोगे ना? बना ला बेबे, जो बना के लाओ। मैं बोल रहा दीदी। ना, कोनी बोलती। बचपना है। हाँ। उसका बचपना कद जावेगा पैरा में? एक दो बालक हो जाएंगे, आपे चल्या जागा। ठीक है, जब गृहस्थी के ऊपर सारी जिम्मेदारी पड़ेंगी ना, जब सब कहे ना पाड़ पाड़ खाओगी। बालक सै, किमे कह दिया तो फिर गुस्से की भरी है ठाडी, समझे इस बात ने। और फिर नू है, धणी भी राजी है तो आप इन्हें की करना है, टाइम काटना है। दो चार दिन खातर आओ है, तू भी क्यों बुराई लेवे? ठीक सै भाभी। और आज वा किसी शकंजी प्यावेगी। चाल, चाल। अपने नीचे चाल के किमे करां काम काज। चाल भाभी। ए बेटा मनीता, कोई सी सै तो पाणी लिए गिलास। गर्मी ने भी चाला पाड़ रखा। राम राम बाबू। राम राम। और बाबू, ठीक सै? हाँ, मैं ठीक। कौन आई थी तू? बैठ जा। मेरे को हो गए बाबू, 4-5 घंटे हो गए। वो कित गई दोनों? वे भीतर नै हैं बाबू। और बाबू ठीक सै? मैं तो ठीक सूं। तेरे सासरे में सारे ठीक सैं ना? हाँ बाबू, सारे ठीक सैं। फिर एकली आई थी, बट्टी हुआ रहा है? ना बाबू, एकली आई थी। अच्छा, चलो, तन्ने बेरा है, इस रिंगट के तो बस की कोन्या खेत का, कि मन्ने हाड फुड़ाने पड़े सैं। तो बाबू, तू कद तक करेगा? तो के करूं तो बेटा, कोई तो भाई ने दे, भाई की जिम्मेदारी। तन्ने बेरा कोन्या जितना आल कसी सै, संभाल सै, सारे खेत के नुकसान और करवा बैठेगा यो। इब गोडे चाले सैं, हांड्या हूँ, करया हूँ, जितना मेरे पे हो सै। वा तो बात ठीक सै बाबू थारी, लेकिन खेत की गैल गैल घर ने भी संभाल लो। घर ने के होण लग रहा, थमने बेरा भी सै? तो इसा के हो गया? ठीक ठाक चल रहा है घर। किमे ठीक ना बाबू। के हो गया? तो किमे बताई कोई नहीं किमे? 2 घंटे हो गए मन्ने आए। हाँ। छोटली भाभी बेरा नी कित जा रही थी, सारी दोपहरी गली गली हांडे जावे। या बहू को मानने ने कह लिया हमने तो। बड़ली ने भी देख लो, वो किते जावे? बात बेचारी किते ना जांदी, सारी हाण भाई भी कोन्या, फिर भी किते कोनी जावे। इसका बेरा नी के समझ में आ रही सै, राम जाणे। चल कोई ना बेटा, समझावांगे। तन्ने रोटी पाणी खा ली, चाय पाणी पी लिया कि ना? हाँ, पी ली बाबू चाय पाणी तो। चलो, कोई बात कोनी, करांगे बातचीत। और भाई ने समझा दे बाबू, ठीक कोन्या यो भाभी का नू। हाँ। समझावांगे बेटा उसने, और फिर भी तन्ने बेरा है उसका, और माननी तो आयत कोनी किसे की, ठीक है? तो इसतै अच्छा क्यों बुरी बने, दो चार दिन खातर आओ सै, अपने एक कान में तै सुन, दूसरे में तै काढ दे, अपने रोटी पाणी खा, आराम कर आराम। ठीक सै बाबू। अब तो मेरी भी घालवा दे रोटी, है? ठीक सै बाबू, घलवाऊं। ठीक। आरती, ये छोरा कौन है? कित हांडै है मोटरसाइकिल पर? उतर ले बे, के सोच रहा, क्या घर ने छोड़ गाँव जाके? ना, मेरा तो उतरण का जी कोनी करता यार। घरां जाते ही भी काम करो, चा बनाओ, उनके ताने सुनो, आदमी की बात सुनो, मेरे बस की कोनी है बात। तो फिर कोए पड़ोसी होगा करण ये काम? ओ, तन्ने भी मेर आण लागी घर का की है। मेर के आण लागी? यार, तेरे गेला जो टाइम कट्टा है ना, पिज्जा खाणा, कॉफी पीणी और फिल्म देखणी, और जो 4-5 घंटे तेरे साथ निकला है ना, आए, वाए जिंदगी है। और सही बताऊं, मेरा तो जी ए कोना करता कि मैं तन्ने छोड़ के घर ना जाऊं। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, बहुत जल्दी मैं इसा काम कर दूंगा, हमें जाने की जरूरत कोनी पड़ेगी। कर इसा काम तो कुछ कि तू और मैं हमेशा साथ रहां। चिंता ना करे, घर ने चली जा, फिर बाद में फोन पे कहोगी, उसने मेरे तै नू कही, नू सुनाई, गाली बके था। किमे कहवे है वो, मैं तन्ने सारी बताण लाग रही। कोई ना, फिर मिलांगे। तेरी खातर दे मन्ने के के भुगतना पड़ रहा है। ठीक सै तो। देख के तो गाजा मान रहा है। तो देख लेगा खड़ा यार, फिर भी बात बनेगी। फिर के हो गया? घर ने चली जा। डरती कोना किसे तै। जा, जा। सच्चा प्यार करूं। जा तो। मैं ना जाती। ठीक सै, ध्यान रखिए अपना। तू मन्ने छोड़ के चला जाएगा, विक्की? गया। घर आ जाके के बहाना बनाऊं? कह दूं मेरा पेट दुखे था। आरती, आरती, आरती। क्या हो गया? कड़े है भाभी वा? घर में बड़ते आरती, आरती। आपका कमरा में होगी, सुत्ती होगी। कमरा में कोनी वा। मन्ने इब देखी मोटरसाइकिल पे। मोटरसाइकिल पे? को भाई भुई आ रहा था के हुआ? ना, इब लत्ते लत्ते धोण लाग रही थी, 2 घंटे पहले तो वो कमरा ही में थी। कौन था जिसकी गेला वो मोटरसाइकिल पे थी? मोटरसाइकिल पे थी। जरूर तेरे कोई गलतफहमी होई सै, भड़ाका लग गया होगा। जाके देख, कमरा में पाओगी वा। भाभी, मेरा भड़ोका कोन लग गया, अर मैं उन्हें 1 किलोमीटर दूर तै पछाण लियूं। अर मोटरसाइकिल पे जो छोरा था, वो भी मैंने पहली बार देखा था। 100% आरती थी भाभी वा। आरती थी। अर तू तो न्यू कहती वा घर ना है, सोवै है। आरती, पूरा। हाँ बेबे। मैं कहूँ था ने, या ही थी। मैं बात करूँ, तू बाहर को चली गई? जब लत्ते धोऊं थी, जब तो तू न्यू कह थी कि मन्ने बेबे नींद आवै है, कपड़े तू धो ले। मेरे है ना मनीता, पेट में दर्द हो गया था और तू काम करण लाग रही थी। ये बहाने सुन लिए भी कर मैं। रुक जा एक बार, तो पेट में दर्द हो गया था, तू एकली चली गई। ये बाबू भी था घर ना, मैं भी थी, वा प्रीति भी थी, कौन सा ने तो गैल लेके जाती तू? कम तै कम मित्ता ने तो बता देती, फोन करके इसने बुला ले वरे, न्यू एकली क्या खातर गई? अरे भाभी, आज इस तै न्यू बुझ ले कौन था ना, आज इन जी तै मारूंगा, लोग तमाशा देखेंगे। मैं पूछूं, कौन था आरती, किसके गैल थी तू? कोई भी ना था, मेरे पेट में दर्द हो गया और मैं डॉक्टर का जाण लागी ना, तो कोई बाइक पे जावै था, मन्ने तो नुए रुकवा लिया देखने। या तेरी नादान बुद्धि कोनी, ये खामखा के नाश करण आले राही चाल पड़ी है तू, और अच्छी बात कोनी। एक बात बता, अपना घर में साधन कोनी के, हैं? जो तू दूसरे की बाइक पर बैठ के हांडै, लोग के कहेंगे तड़के? बस चुप हो जा मनीता, मेरे ते फालतू बोलण की जरूरत ना है, ठीक है? मैं फालतू बोलूं हूँ? तो किसे किसे के कहना चाहो तू, किसे किसे इल्जाम लगाण लाग रहे हो तुम दोनों जने? देख ले, गलती ना मानती अपनी। किमे गलती कोनी, ठीक है? और पेट में दर्द हो गया था तो डॉक्टर के गई थी, कोई गुनाह कोनी करया मन्ने। तो फिर हम मारती बता देंदी, मैं चाल पड़दी गैल। सारी बात बता के जाणी जरूरी कोन्या। और मैं ना समझती थारे तै बताणा जरूरी। देख। नाश कर दिया भाभी इनकी तो कति। देख, मैं तो न्यू कहूँ, दाऊ सुथरी ढाल बैठ के और समझा दे। क्या मैं समझाऊं, रोज का काम हो रहा है। तो ये बात ठावैगा तो वो भी अच्छा कोन लागे। आरती तार दी उसकी बैठा के, करूँ के का? देख लियो, इब थारा धणी बीरा का मामला है, बीच में हम तो के बोलां, ये मेरा बरगी किमे कहोगी, ये सुना के चली गई सो, फिर मेरी जात सी तार देगी, मैं तो बोलण जोगी रहूंगी कोनी फिर। जा, तू समझा ले। ठीक सै भाभी। मित्ता न्यू कह है, किसे गैल बाइक पे थी, तो सच ए कहंदा होगा, यो तो झूठ क्यों बोलेगा? अर इसने छो आया, बेरा कोनी इस घर में के चाल रहा है। एक तो राम ने प्यारा हो गया, एक यो भड़क मरण लग गया। भांडा फूट जाता। के टांडे थी बाहर? के डांटू रही? तू? के बना रही है? कित्ते भी जाओ, थारे तै बता के जाओ, तुम सेम लाग रहे हो मेरे ऊपर। खाओ तो बताओ, नहाओ तो बताओ, कित्ते जाओ तो बताओ, क्यों? और किन्ने बताओगी? एक तो बात है सुणे, हाथ नहीं ला देगा। चाल के। हाथ ना लाऊं आरती तारू तेरी। अरे मैं हाथ ना लाऊं, कुण लावै तेरे? घणी उतरा, बात सुणे लिमिट में, किते आणा जाणा बता के जाया कर। जिस दिन फेरे होए थे ना, उस दिन कसम खाई थी, टोटा नफा, दुख सुख साथ बांटांगे। अर तू बतांदी कोनी, ठा मुंह चाल पड़ा किसे गेल। तो बता दे, तेरे मेरे बाबू जी के है। भाभी के चोंच के चोंच लगा के खड़ा हो गया। एक तो दूर तै बात कर लिए बस, ये बहुत होगी है। इतनी गुंडागर्दी नहीं ओटूंगी मैं। हांडै भाभी का बकाया, our new कहण लाग रहा है, बता के क्यों ना गई? क्यों? आणा तो मन्नै घर नै ही था, आराम तै पूछ लेता। अरे बीमारी तो कर्म की हो है, के बेरा किसमें के आ जा। तेरा न्यूए कोनी करणा है, पाछै पूछ लूंगा। खड़ा है भाभी धोरै, चोंच का चोंच भिड़ा के ना, कोई मतलब है तेरा? अर के कहती चोंच का चोंच? भाभी का अर मेरा रिश्ता माँ बेटे का है, और मत बोल जिए इसतै आगे, अच्छी बात नहीं रहेगी। साची कह दी तो तेरी आंख म्ह आंगली मार दी, न्यूए बोलूंगी, न्यूए। और बोलेगी, हैं? हाँ, बोलूंगी। मैं के कहूँ? आज तन्नै हाथ लगा के बहुत बड़ी गलती करी है। ले रे। बहुत महंगा पड़ेगा तन्नै यो, बहुत महंगा पड़ेगा तन्नै यो। कती हद पाड़ दी तन्नै तो। जिंदा। ठीक है, आराम से भैया। सामान धर दिया ना सारा? हाँ। अपना ध्यान रख बेटा, हैं? चल, बैठ। देख, ले, बैठ। अरे की चिंता ना करिए, हैं? और ज्यूकरे थोड़ी बाट ठीक होगी ना, मैं तन्नै फोन करके बता दूंगी, ठीक है? अपना ध्यान रखिए, जा। ठीक सै, आराम से भैया, पहुंच के फोन कर दियो। ठीक, फोन कर दियो पहुंच के। ठीक सै। हाँ, ठीक। हाँ आरती, ए आरती, आरती। के है? के है के थी? वा छोरी आ रही थी अर वा गई, 2 मिनट बाहर आ जावे तो किम दिक्कत थी? लेण देण की टाला कर दे रे। लेण देण नै तू रही रे। अरे अच्छी जोड़ा गेली गई होगी, मन्नै बेरा है, बिना जोड़ा तो तेरा पैर टिकै ए कोनी। क्यां का जोड़ा के गैल गई होगी, के बोलण लाग रही है? मेरा मुंह ना खुलवावे, मेरा लोग मुट्ठी में कर लिया। के बात है, तू मन्नै पागल मान रही है के? भोली भोली बात करूँ ना तेरे गेल्या तो नू ना जाणिए कि मैं कति किम्मे ना जाणती, समझ गई? देख, तेरी सारी गलतियां नै माफ कर दी आई हूँ। अब जो भी बोल्या है, मैं वो सारी नू सोच सोच के रह जाया करती, मखा चल छोटी सै, पर तेरी जबान है, तेरी जबान तो जमा टूट गई। अर के कहे तू, हैं? लोग मुट्ठी में कर लिया, क्यां में कर लिया? ईब तो तेरे शांति मिल गई होगी, आच्छी देही तुड़वा दी, मुट्ठी में था जब तो अगला नै उठा दिया ना, आज तै पहले कदे हाथ ना उठा उसका। बात इसी है, जिसे लक्षण करेगी, उसा फल तो मिलेगा। तन्ने कद में गलत देखी? मन्ने ना देखी, मन्ने ना देखी तो के बात होगी? दुनिया तो कहंदी हांडै है, अक तेरी देवरानी करे किसके गैल हांडै बाइकां पे बैठी। मन्ने बेरा कोनी। अर मीता ती मन्ने या बात बताई नहीं है, तेरी हर गलती छुपाण लाग रही हूँ, मखा सुधर जाएगी, लेकिन तेरे समझ में कोनी आण लाग रही। जा बता दिए, के तू मेरी बोक नीलाम करवाओगी? देखै है ना तेरा मीता, और तू नू चाहवै है ना कि हाँ मेरा लोग तो गया ऊपर, अरे मैं अच्छा श्रृंगार करके नई बहू बण के रहूं, तो बाबा मैं बर्दाश्त ना करूं कि मेरा लोग के गेल्या तू त्रिया चरित्र दिखाओगी, खिंडाओगी, और मैं बैठी बैठी देखे जांगी। अच्छा पागल कोन्या मैं, सब कुछ जाणू हूँ। सही बात सै, सब कुछ जाणै, जाणती है तो कोनी, जाणे तो फिर इतनी बोल रहे कोनी। रही त्रिया चरित्र की बात है, वो तू दिखाण लाग रही आरती, मैं कोनी दिखांदी, ना मन्ने जरूरत है। मेरा खसम नै मरया नै 10 साल हो गए, अगर खसम बनाणा होंदा ना तो मैं आड़े कोनी पाऊँ रे, घरां कद की भाज जांदी। जब घर की घर में इतना सब किमे मिलेगा तो तू क्यों भाजेगी? तू तो भजाओगी, पर मैं ना भाजूं। ना तो मन्ने भजाण की जरूरत है, और अच्छी बात सै, ना भाजेगी तो अपना बसा लेगी। बाकी जो तू तेरी या जबान टूटती जावै ना दिन भर दिन भर, छोटे की मान मर्यादा तन्ने सब किमे उल्लंघन कर दिया उनका, या अच्छी बात कोनी तेरी। कम तै कम सोच समझ के बोल्या करे। तेरे धोरे मान है, तेरे धोरे मर्यादा है, मेरी तो कोई मर्यादा कोनी, कोई सीमा कोनी, ठीक सै। अर मन्ने तो, मैं तो पैरां की जूती हूँ, इब तू सुणागी, थोड़ी देर पाछे कोई और सुणा जाएगा, थारा पूरा कुणबा की सुणन खातर बैठी हूँ मैं तो, है ना? मेरे तो आगे पाछे किमे कोनी। ऊंचा बोलगी और जो गलत हो रहा है ना, उसने दाबण की कोशिश ना करा आरती। ऊंचा तो थम बोलण लाग रहे हो, तन्ने भरे कान मेरे लोग के, समझ गई? मेरा गोबर कोनी खाता, नाज खावै सै धड़ी पक्का, उसने सारा बेरा के सही अर के गलत सै। हद में रह के बोल, हद में। और न्यू भी तेरे बरगी के मुंह ना लागणा चाहती मैं। निकल मेरे कमरे तै बाहर, चल। एक कमरा के तू घर तै लेके आ रही सै, और तेरे तै पहला यो कमरा मेरा ही था, ठीक सै? तेरा ये सब किमे था, कमरा भी तेरा था, कमरे में रहण आला भी तेरा था, बाहर की तो बस मैं हूँ, तो मन्ने लिकड़ जाणा चाहिए, न्यू कहवै के तू? ए, ओ न्यू कहा करे, नंगा भुज्जा सब तै ऊंचा। तेरे गैल तो वो काम हो रहा है, तन्ने राह की कह दे तो सारी बात उल्टी लागे है। सारे जने गलत सै इस घर में, एक बस तू ठीक सै। इतनी सिर पे चढ़ती आण लाग रही है ना, किते ना किते मेरी ही गलती है या, पर तू सासू बनने की कोशिश ना करे। ए, समझ गई? किते ना तेरी सासू बनना, तेरे गैल माथा भी कौन मारे? बैठ। तू मन्ने एक बात बता, मन्ने के यार अच्छा लागे तेरे गैल रोज मारा पीटी करना, तेरे तै कुछ कहना? तू भी इतना मानती मेरी। मानण ने के कर दिया मन्ने? हैं? किसे ने लेके भाज गई? या 70 यार तेरे घर ना आगे? बात इसी है, तू जिन बातां में राजी है ना, मन्ने सारा बेरा है। तू रह उन बातां में खुश और मन्ने भी रहण दे। आरती, सारी हाण उल्टी बात ना करे यार, ठीक सै? अर अपणा घर यार, अपणी तो चालेगा। मैं भी न्यू चाहूँ यार, मैं बाहर तै आऊँ, तू राजी खुशी घर ने पावै। पर मैं आऊँ जब तू पांदी ए कोन्या। राजी खुशी और तेरा हाल चाल बूझण खातर रही तेरी भाभी, जो तन्ने 10 साल तै आड़े राख राखी सै। मन्ने तो इब भेद पाट्या ना इन बातां का कि तुम किस सवाद में पड़े हो। आरती, तेरी तो सारी उल्टी बात सै, तेरे तै मन्ने पहला भी कही थी वा बात, ठीक है? भाभी का अर मेरा रिश्ता माँ बेटे का है यार, सारे अपणे खोटां ने लकोण की खातर ये माँ बेटा इन रिश्ता ने बदनाम मत करो तम, समझ गया? मैं गोबर कोना खाती, रोटी खाऊं हूँ और अच्छे बुरे का मन्ने ज्ञान है। आरती, फिर तू उल्टी बात करे, फिर छो उठा, मैं तेरे तै कहूंगा। और फिर तू मेरा मारेगा, बस भी यो तो रह रहा है, वो तन्ने भर दे है, तू मेरा मारेगा और फिर तू बाहर चला जाएगा। याड़े चाहे मैं भूखी पड़ी हूँ, तिसाई पड़ी हूँ, तन्ने कोई मतलब ही कोनी। कोई बात ना, और फिर ऊपर ते मेरे ऊपर आरोप तो लगाओ, हैं? सही हो तुम, बहुत बढ़िया हो। आरती, कोई किसे ने ना भरता, यो तेरी सोचण शक्ति का फर्क सै सारा। ठीक सै, मेरे ऊपर तो हाथ हटा ले, और कोई जरूरत ना मेरा हाथ लगाण की, समझ गया? मन्ने इसे झूठे दिखावा की जरूरत कोनी, रह लूंगी मैं अकेली। दिखावे ना करता आरती, थोड़ी तू भी समझ सारी बातां ने। समझ रही हूँ मैं, तन्ने जे कोई प्यार करण आली मिल सके है तो मन्ने भी तो मिल सके है कोई ना कोई। और के बेरा भगवान ने कोई मेरी खातर स्पेशल बना रख्या हो। इन बातां में घर उजड़्या रे आरती, कुछ नहीं होणा। और कोई किसा साथ ना दिया रे। जा इब अपणा काम कर ले, मन्ने तेरे फालतू मुंह लागणा ही कोनी, समझ गया? मन्ने कोई बात ना करणी तेरे ते। तन्ने तो यार कितनी समझा ले, उल्टी पड़े तू तो सारी बातां में। उल्टा ही लाग्या करे, जब कोई राह की बात करता हो ने, तो न्यू सोच्या करे कि हाँ, यो मन्ने क्यों समझाण लाग रहा है, पागल है यो तो। तेरे ते साची कह दी तो तेरा दुख हो गया, तेरा न्यू हो गया, मेरे ऊपर इल्जाम लगावे है, आरोप लगावे है, तेरी भाभी तो कति सती सावित्री बना दी तन्ने, और मैं कर दी बदनाम। सही हो तुम, सारे घर में जो कुछ चल रहा है ना, सही चल रहा है। आरती, सारा तेरे समझण का फर्क सै, ठीक है? बातां ने समझ्या भी कर, कोई किमे कहवै उसकी सुण्या भी कर। हाथ जुड़वा ले, पां पकड़वा ले, ठीक सै, मन्ने आराम करण दे थोड़ी देर। और न्यू चाहता हो मैं किते लिकड़ जाऊं, तो तेरी या भी मुराद पूरी कर दूंगी। तेरे आगे कितने बाजे बजा ल्यो, पर तन्ने सारी बातां में उल्टा पड़ना हो, ठीक सै? अर तू क्यों जा लिकड़ के, मैं जाऊं, ठीक सै? तू किते जाओगी तो बदनामी तो म्हारी ही है, समझणी आई मरो सारे किते। कर ले अपणा आराम, ठीक सै? ठीक सै, इसके मोटी मोटी कानां में तो काढ़ दी कि मैं जाऊंगी। आज इसके आणे तै पहला ही गोली हो रही। और न्यू भी विक्की मेरी बाट देखता पाओगा। हाँ बता, क्यों फोन कर करके पोरी दे रखी थी? के हो गया इसा? विक्की, मैं तेरी खातर सब कुछ छोड़ के आ गई और मैं तेरे गेल्या रहूंगी और आपां ब्याह कर लेंगे। ब्याह कर लेंगे? तेरा दिमाग ठीक सै के? क्यों, मेरे दिमाग का क्या हो गया? काल तक तो तू प्यार की बात करया करता, मेरे बिना रह ना सके था, आज 1 मिनट में अपना रंग दिखा दिया। विक्की, के इसे दिन खातर प्यार करया था मन्ने? सोच समझ के होया करे सारी चीज, ठीक सै? न्यूए कोनी, सीधा मुंह उठाया अर आके कह दी ब्याह करना है। के गारंटी है भाई तू मेरे गैल बसा लेगी? जिसने तेरे गैल ब्याह करया, तू उससे कोनी हुई, मेरी कित तै हो जाएगी? किसी बात करण लाग रहा विक्की तू, मन्ने वो तेरी खातर ही छोड़या है, तेरे ते प्यार करूँ हूँ मैं। अरे वाए चीज मैं कहण लाग रहा हूँ, जिसने तेरे गैल सात फेरे लिए, जो तेरे गैल सारी जिंदगी जीण की कसम खा गया, तेरे गैल रहण लाग रहा, जब तू उससे कोनी हुई, तो मैं तो चालता फिरता मुर्गा हूँ तेरे खातर, मन्ने के समझेगी तू? समझ तो मैं गई विक्की, पर तू मन्ने ना समझ पाया। तन्ने खेलणी मेलणी माता देखी है, हाड़ फोड़ खसरा तो आज देखे हैं। अच्छा। हाँ। के आड़ फोर कसरा देख ली? बात इसी है, जब तू मेरे गेल्या दगा कर सका है ना, तो मेरा भी तो कुछ ना लागता फिर। जे तन्ने मेरे गेल्या ब्याह ना करया, तो तेरे सारे सबूत ले रही हूँ मैं, एक एक सबूत है मेरे धोरे। जाकर थाने में खड़ी हो जांगी कि मेरे ते तो बेरा ना इसने कोल्ड ड्रिंक में या पाणी में मिला के के पिया दिया। मन्ने तो होश ए ना था, कद इसने मेरा रेप कर दिया। फिर देखिए तेरे गेल्या के बनेगी। तन्ने तो खेल बना लिया था, एक पकड़नी और एक छोड़नी, एक पकड़नी, एक छोड़नी। इब तन्ने बेरा लागेगा कि तन्ने आरती ते पंगा लिया है। आरती, मैं वे चीज कोनी कर रहा यार जो तू कहण लाग रही है। तू मेरी बात समझने की कोशिश कोनी करती। मैं तन्ने या बात समझाना चाहूँ कि देख, कोई भी काम हो ना, उसमें टाइम लाग्या करे। तै न्यू चाहो कि हथेली पर सरसम हरी हो जा, मतलब इब्बे ब्याह कर लूं मैं यार, इब्बे एकदम किस तरह हो जाएगा? मन्ने घर में बात करनी पड़ेगी, उन ते बतलाना पड़ेगा घर आळां ते। मैं भी तो तेरी खातर एकदम आ जाया करती, मैंने सांझ देखी ना, दोपहर देख्या ना, हाँ, घर देख्या ना, परिवार देख्या ना, कोई भी होता, चाहे मैं तेरी खातर है ना, उसे टाइम खड़ी पाया करती। और आज तन्ने मेरे ऊपर इतना बड़ा डायलॉग मार दिया कि तू तो अपने घर आळे की ए ना हुई। अरे तो यार तू एक बात बता, मैं कोनी आया करता तेरे खातर, तो इसी बात करे जाणू तै प्यार करया करती यार। अरे तू एक बात बता, तन्ने इसा लागे है कि मैं तन्ने छोड़ के और किते चले जाऊंगा? मैं सिर्फ या बात इस मारी कहूँ था, मैं नू देखूँ था कि तू मेरे ते कितना प्यार करे है। पर आज मन्ने बेरा पाट गया कि तू किसे हद तक जा सके मन्ने पाण खातर। मैं तेरी खातर ना किसे भी हद तक जा सकूँ हूँ, किसे भी। चाल इब, मौसम रंगीन है, इसने हसीन बनावांगे। आजा। हसीन तो आप बन जाएगा, तू हाँ भर ब्याह की। ओ, बात चाल। किसे ने सही कही है, सीधी आंगली तै घी ना लिकड़्या करे। तू भी डराया पाछे मान्या। ओहो, डराण की बात करे यार, मैं जो बात कहूँ ना, वा कोन सुणती। मन्ने के कही कि या बात मैंने सिर्फ इस मारे कही थी कि तू मेरे ते प्यार करे या नहीं करे, देखण खातर। हाय। याड़े कित ले आया? तेरा है यार, सोचूं तो मैं नू था, पहले घर आळां ते बात करूंगा, फिर ब्याह करांगे। पर मेरे आते आते दिमाग में एक विचार आया, काल करे सो आज कर, आज करे सो अब। अच्छा। तो उरे तै आगे चाल के, हाँ। उरे मेरा दोस्त है, वो पंडित है, उसके धोरे चालां और उनके घर धोरे मंदिर है। फिर इब तो शाम भी हो रही है। कोई ना, उससे ब्याह कर दें आज। कदे को ना करवाओ ना कदे वो। अच्छा। विक्की। हाँ। आदमी के, मन्ने तो यार आदमी की जात भी ना दिखती। यार देखिए किसा माहौल है यार, डर लाग गया। चाल घरां चालांगे। कित जागी? घर ना जागी? हाँ, घरां चाल लेने विक्की। मंदिर में कोन चाले? हैं? ब्याह कोन करे? तो फिर कर ले ना, तू याड़े क्यों लेके आया मन्ने? देखिए, बराबर में रेलवे स्टेशन, उस साइड में बने बन रहे, अर याड़े देखिए, के माहौल है यो। चाल घर ने चालांगे, डर लागे। तू पागल हो गया के, क्यों हंसे है? विक्की? पूरा देख, तन्ने बेरा मैं तेरे ते कितना प्यार करूं, बेरा तेरे ते कितना प्यार करूं। मैं स्पेशल तन्ने इस मारी उरे लेके आया, तेरे घर चालूंगा, फिर आपां ब्याह करांगे, मैं तेरी मांग भरूंगा, फिर अपने बालक होंगे। के सोच रही तू? ये सब किमे करूंगा मैं तेरे साथ। तू के कहना चाहे विक्की? मैं नू कहना चाहूँ हूँ, देख, वो मंदिर दिखे तन्ने ऊपरली कानी, वो, मन्ने वो मंदिर ने के सोची, हैं? कि तू मन्ने पागल बनाए जाए, विक्की पागल सै, हैं? विक्की पागल सै के? हैं? विक्की पागल है के? हैं? पागल सै विक्की, जो तू उसने धमकाओगी, धमकी देगी, हैं? और वो तन्ने छोड़ देगा, हैं? कसूता हंगा था भाई तेरे में तो। इतना हंगा तो मैंने कदी किसी छोरा में भी कोन देख्या। बहुत मेहनत करनी पड़ी। इब देखूंगा किसके गैल करेगी प्रथा। पाई किते? कित ना पाई भाभी, मैं तो सारा हांड्या। इस लुगाई ने तो कत्ती नासमझ दे दिया मेरा। नू जा कड़े सकै है। कड़े जा सकै? आड़े है भाई, सोचा घरां गई हो। हांडती होई किते। के खू रहा है, के बात चल रही, के हो गया? बाबू, आरती तड़के की कोनी पारी। तू फोन फान करके देख ले, आपके घर ने चली गई होगी और कित जा थी वा। फोन भी ना ठांदी बाबू, सारा फोन कर लिया, सारा हांड्या मैं तो, सारा देखा है उन्हें। फिर इसी कित गई, उसकी भाण भूण तो पूछ ल्यो। बाबू, हमने तो नुए शर्मांदे ने कोनी बताई। कई ये दिन हो गए उसने, घर तै वा पां ठा के चली जा है, 4-4 5-5 घंटियां में आवै है। मन्ने समझाई भतेरी, फिर वो कह्या करे, पहले उल्टा चोर कोतवाल को डांटे, वा मेरे गल में घल गई। अक तन्ने सब किमे मुट्ठी में कर राख्या है। तो इसी बात थी तो मेरे तो बता द्यो पहले, मैं समझा ल्यूं किमे उसने। पण ये समझा ली बाबू, का कोना पल्ला पड़दी किमे भी। हद होगी भाई इसी। ए बाबू। तू कौन भाई? बाबू? थारी बहू उठे पड़ी है रेलवे ट्रैक धोरै। पड़ी है? पड़ी है, के मतलब है? मतलब यो है, मन्ने मार के गेर दी उठे। मार के गेर? बाबू, वो सुन तो ले भाई, के कहण भाई, इसकी तो सुन ले। मार के गेर दे, फिर घर ना बताण खातर आए हो? तो के करूं फिर? रोज धमकी दिया करती मन्ने। तेरे ती धमकी क्यों देगी? सब तो पहली बात तो जो बात सै वा पूरी बता, के बात है? उसका कैरेक्टर बढ़िया कोन था, फंसा तो लिया उन्ने मैं कवारा देख के। मन्ने नू कोनी बेरा था वा ब्याह राखी सै। इब नू बोली तेरे ते ब्याह करूंगी, जब मन्ने बेरा पाट्या के इसका ब्याह हो रहा है, फिर और बात घूमगी। फिर नू बोली तेरी वीडियो दिखाऊंगी, पुलिस में उठा देऊंगी, यो करूंगी, वो करूंगी। जब नहीं तन्ने ब्याह करया तो तेरी जिंदगी खराब कर दूंगी। के करता फिर मैं? गुस्सा में आके मार दी मन्ने। अच्छा, तन्ने तो वा गुस्सा में आके मार दी, फिर तन्ने कोन बेरा था अक वा ब्याही थी, तू के करण लाग रहा है? तो मन्ने बेरा कोन था ना, मन्ने तो ये बेरा पाट्या उन बातां का। जब मन्ने पहले बेरा हो तो मैं क्यां खातर उसके चक्कर में पड़ता? बाबू, पुलिस के धोरै फोन करे ना। हाँ, कर दो पुलिस धोरै फोन, के होगा? जेल में तो गेरेंगे ना। जब उसने मेरी जिंदगी खराब करने की सोच ली थी तो उन्ने जिंदा किस तरह छोड़ देता मैं? बाबू, जो किमे बेइज्जती होनी थी वा हो ली, अपना सिक्का खोटा था, पर करांगे। घणी बै वा समझाई थी, के होना, बदनामी होनी और। ठीक है भाई जी, अपना एक खोटा सिक्का हो तो दूसरा तो के कह दे। यार, कितनी बदनामी कर ली। तो फिर जै या बात थी तो तू घर आके भी बता सकै था ना, कानून हाथ में लेने का यो कौन सा अधिकार दिया है तेरे ती? के बताऊं घर ना के? मैं नू बताऊं के या थारी बहू है, या मेरे गैल उठे गई थी, या मैं नू कहूं के या मेरी वीडियो ले रही है? तू जा भाई, हमने कोई रिपोर्ट सपोर्ट कोन्या करनी। बाबू। इसे के साथ यो ही होया करे। रहने दे भाभी, क्यों बदनामी करो? जो दो नावां में सवार हो ना, वो कदे किलाठे कोन लाग्या करे। अरे के कमी थी इस घर में? और बेटी तो कदे उसते न्यारे नहीं बोले, लेकिन के फायदा लिकड़या? लागी बदनामी बट्टा। तेरे भी बट्टा ला दिया, तेरे मुंह में जबान कोनी कदे। आता है कदे स्यामी कोन्या बोली, घर तै कोन्या गई बिना काम। और या बात, मन्ने तो कहंदे हाणी भी शर्म आवे सै। तो बाबू, नाश कर दिया। ये दुनिया ने और उसके घरक्यां ने के कहवांगे, किसने मार दी? और जै नू कह देंगे तो आप ही ने मार दी। जेल में तो फिर आप ही गए ना सारे। अरे इसी ये बात हो, तो उनके घर की तो पहले कदे की हालियां बावली। उन्ने भी बेरा सै, कदे उसके फोन आए, कदे कोई बेरा लेण आया उसका? उन्ने बेरा था थारे लखण के, थारी छोरी के। उन्ने तो अपनी माला अपने गल में तै काढ के अपने घाली थी। तो फिर एक काम करो, इस तै पहला गाम राम ने तड़के ही बेरा पाटे, ना ठा ठू के ना रहो। रात ने फूक फाक के कोड़ना बाबू। ठा राखी, रात ने जानवर सै, के बेरा कित गेर का है, आप सुलटा देंगे, चलो थम भीतर। बाबू। बाबू। बाबू तो ना मानना। एक काम कर, चाल, अभी दोनों चालां, ल्याणी तो पड़ेगी। और नू जानवर खावेंगे, नू कह्या करे मुक्ति भी ना मिले। उसके घर आल्यां ने बता देंगे, दाग पावेंगे तो ठीक है, ना होंगे तो अंतिम संस्कार तो करना ही है। ना ठीक सै भाभी, चल।